केंद्री मंत्री अमित शाह होरें एबटाबाद च आयोजित आईपीएस प्रोबेशनर्स दी पासिंग आउट परेड दा कीता निरीक्षण। आखेआ, जम्मू कश्मीर च आतंकवाद पर काबू पाने च एनडीए सरकार होई कामयाब। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा ते केंद्री खेड मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें जम्मू कश्मीर च 40 खेलो इंडिया केंद्रें दी कीती ई-शुरुआत। वित्त मंत्री निर्मला सीतारमण होरें आखेआ जे नमीं टैक्स व्यवस्था दा मकसद दरम्याना तबके उप्पर बोझ गी घट्ट करना। ते भारती टीम ने ऑस्ट्रेलिया गी इक इनिंग ते 132 रन दे कन्नै हराइयै श्रृंखला च हासल कीता 1-0 दा बाद्धा। अश्विन ते जडेजा ने आउट कीते ऑस्ट्रेलिया दे मते सारे खिलाड़ी। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। मैं राजन बडेआल ते पेश न इस बेल्ले दियां खबरां। गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज आंतरिक सुरक्षा गी मजबूत करने गितै पुलिस टेक्नोलॉजी मिशन उप्पर जोर पाया। उ'नें आखेआ जे जानकारी, त्यारी ते परिवर्तन त्र'ऊं मंत्रें दा मिशन पुलिस they head constable थमां डीजीपी तोड़ी पुलिस गी तकनीकी प्रेमी बनाई देग ते औने आह्ले दिनें च चुनौतियें दा सामना करने गितै सुरक्षा बलें गी मजबूती देग। श्री शाह होर अज्ज बडलै हैदराबाद च सरदार वल्लभ भाई पटेल राश्ट्री पुलिस अकैडमी च आईपीएस प्रोबेशनर्स आरआर दे 74वें बैच गी पासिंग आउट परेड गी संबोधित करा करदे हे। उ'नें आखेआ जे पिछले 8 ब'रें च सरकार पासेआ सक्रिय गैंईं चुक्कने करी त्र'ऊं आंतरिक हॉटस्पॉटें दे प्रभाव च कमी आई ऐ। उ'नें आखेआ जे सुरक्षा बलें दी ताकत ते राजनीतिक इच्छा शक्ति गी मजबूत करी जम्मू कश्मीर च आतंकवाद, उत्तर पूर्व च इंसर्जेंसी ते देशै दे किश हिस्सें च खब्बे धड़े दे उग्रवाद च बी कमी आई ऐ। नासूर बनकर हमारे सामने थे। जम्मू कश्मीर में आतंकवादी घटनाएं, पूर्वोत्तर के अंदर इंसर्जेंसी और वामपंथी उग्रवाद क्षेत्रों में बढ़ती वामपंथी हिंसा। आज हम 8 साल के बाद देखते हैं तो ये तीनों थिएटर में काफी हद तक हमने कंट्रोल पाने में सफलता प्राप्त की है। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा ते केंद्री खेड मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें कल गुलमर्ग च खेलो इंडिया राश्ट्री विंटर गेम्स दे त्रीये एडिशन दे उद्घाटन समारोह दौरान पूरे जम्मू कश्मीर च 40 खेलो भारत केंद्रें गी ई-लॉन्च कीता। एह् केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे उभरदे खिडारियें गी समर्पित कीते गे न। इस मौके पर बोलदे होई केंद्री मंत्री होरें जम्मू कश्मीर सरकार दी जमीनी सतह तोड़ी खेड सुविधां विकसित करने ते थोड़े जेह् समें च गै खेड शोबे च बड़ी मती प्रगति करने गितै सराहना कीती। उ'नें आखेआ, या खेलो इंडिया विंटर गेम्स का थर्ड एडिशन हो, लगातार खिलाड़ियों की संख्या बढ़ी है, सुविधाएं बढ़ी हैं, गेम्स बढ़ी हैं और मुझे लगता है अब हमारे पास स्टार खिलाड़ियों की भी तादाद बढ़ने वाली है। हम लोग अगली बार से इसका थोड़ा और विस्तार करेंगे। केवल एक सेंटर की बजाय अलग-अलग सेंटर्स पे अलग-अलग गेम्स का आयोजन करेंगे, ताकि और ज़्यादा लोग इसको देख सकें, स्थानीय लोग भी, और इससे जुड़ भी सकें। वो सारा हम इसमें करने वाले हैं और बाहर के दर्शक भी ज़्यादा आ सकें, वो भी इसको देख सकें और स्कीइंग सीख भी सकें, ये भी अपने आप में फ़ायदा है। इस मौके पर बोलदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें प्रधानमंत्री हुंदे नेतृत्व च जम्मू कश्मीर च खेड संस्कृति ते परिवर्तन गी उजागर कीता। उ'नें आखेआ जे एह् बड़ा गै बेहतर मौका ऐ जेल्लै अस खेड दी भावना, शांति, बराबरी, दोस्ती ते प्रतिस्पर्धा दे सम्मान गी बड़ी जित्त गितै कोशश करी सकने आं। श्री सिन्हा होरें आखेआ जे एक भारत श्रेष्ठ भारत दी भावना असेंगी होर मजबूती देई सकदी ऐ। केंद्री वित्त मंत्री सीतारमण होरें आखेआ ऐ जे नमीं टैक्स व्यवस्था कन्नै लोकें दे हत्थें च मता पैसा औग। इस बारै पुच्छे गेदे इक सोआला दे जवाबै च सुश्री सीतारमण होरें नमीं दिल्ली च मीडिया गी दस्सेआ जे सरकार आसेआ कीते गेदे इस सरिस्ते दा मकसद दरम्याना तबके उप्पर टैक्स दे बोझ गी घट्ट करना ऐ। उ'नें आखेआ जे सरकार ने डायरेक्ट टैक्स गी सौखा बनाने दी दरें च घट्ट करने दा वादा कीता हा, तां जे ओह् दरम्याना तबके लेई बोझ नेईं बनी जा। That we will simplify the direct taxation, not only just simplify for compliance sake, but also reduce the rate so that it doesn't become a burden, tax doesn't become a burden on the shoulders of particularly the middle class. That's where it is. एह्दे थमां पैह्ले सुश्री सीतारमण होरें रिजर्व बैंक दे गवर्नर हुंदे कन्नै बजट परैंत लोआई जाने आह्ली रस्मी बैठक दौरान बैंक दे केंद्री बोर्ड ऑफ डायरेक्टर्स गी नमीं दिल्ली च संबोधित कीता। इस ब'रे 10 फरवरी तगर डायरेक्ट टैक्स तैह्त हासल आमदन वसूली च लगातार बाद्धा होआ ऐ। एह्दे मताबक 15,67,000 करोड़ रपेऽ दी कुल टैक्स वसूली होई ऐ, जेह्ड़े पिछले ब'रे इस्सै अरसे दौरान वसूली कोला 24.09% बद्ध ऐ। डायरेक्ट टैक्स वसूली दे कुल रिफंड दी रकम 12,98,000 करोड़ ऐ, जेह्ड़ी पिछले ब'रे इस्सै अरसे दी रकम कोला 18.4% बद्ध ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें मिट्टी दी सेह्त दी सुरक्षा गितै केमिकल खादें दे इस्तेमाल च कमी करने दी अपील कीती ऐ। अज्ज उड़ीसा दे कटक च आईसीएआर एनआरआरआई च दूई इंडियन राइस कांग्रेस गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे बहुसंख्यक गरीब लोकें गितै बायो फर्टिलाइज्ड चौल गै पौष्टिक आहार ऐ। उ'नें आखेआ जे साइंस ते टेक्नोलाजी दा लाभ गरीब ते जरूरतमंद तोड़ी पुज्जना लोड़चदा। राष्ट्रपति होरें वैज्ञानिकें गी प्रकृति मित्र चावल दियां किस्मां विकसित करने दी अपील कीती, जेह्दे कन्नै सोका, पानी दी कमी, मिट्टी दी सेह्त ते आवोहवा च बदलाव ते चुनौतियें कन्नै मुकाबला कीता जाई सकै। फीजी च इस म्हीने दी 15 तारीख कोला 3 रोजा 12मीं विश्व हिंदी कांफ्रेंस लोआई जाग। एह्दा आयोजन विदेश मंत्रालय आसेआ फीजी सरकार दे सैह्योग कन्नै कीता जा करदा ऐ। कांफ्रेंस बारै विस्तार कन्नै जानकारी दिंदे होई विदेश मंत्रालय च पूर्वी सचिव सौरभ कुमार होरें दस्सेआ जे इस कांफ्रेंस दा मुक्ख विशे ऐ Hindi Traditional Knowledge to Artificial Intelligence। Shri Kumar होरें दस्सेआ जे कांफ्रेंस दा उद्घाटन फीजी दे प्रधानमंत्री सिटविनी रबुका हुंदे सांझे तौरा उप्पर विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर हुंदे कन्नै मिलियै करङन। तुर्की ते सीरिया इस म्हीने दी 6 तारीख गी रिक्टर स्केल उप्पर 7.8 तीव्रता कन्नै आए दे भुंचाल दे चलदे मरने आह्लें दी गिनतरी 23,700 कोला उप्पर उठी गेई ऐ। इस्सै दौरान राहत ते बचाव कम्में च लग्गे दे कर्मियें ते एजेंसियें अंदेशा प्रगट कीता ऐ जे इस गिनतरी च होर मता बाद्धा होई सकदा ऐ, की जे अजें बी मते सारे लोक मलबे हेठ दबोए दे न। कड़ाके दी ठंड बचाव कम्में च रुकावट पा करदी ऐ। सीरिया दी सरकार नै भुंचाल प्रभावत उत्तर पश्चिमी इलाके च भुंचाल दा शिकार लोकें तोड़ी अंतर्राष्ट्रीय सहायता पजाने जाने गी मंजूरी देई दित्ती ऐ। इस्सै दौरान संयुक्त राष्ट्र दी शरणार्थी एजेंसी नै दस्सेआ ऐ जे इस भुंचाल कारण सीरिया च तकरीबन 53 लक्ख कोला मते लोक बेघर होई गेदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे कठिन समें च भारत तुर्की दे लोकें कन्नै मजबूती कन्नै खड़ोता रौह्ग। श्री मोदी होरें आखेआ जे भारत ऑपरेशन दोस्त तैह्त मते थमां मते लोकें दे जीवनै गी बचाने दी कोशश करग। प्रधानमंत्री होरें विदेशी मामलें दे मंत्रालय पासेआ तुर्की च भारती टीम दी भूमिका उप्पर इक ट्वीट दा जवाब देआ 'रदे हे। राष्ट्रीय कानूनी सेवाएं सरबंधी अथार्टी दी हिदायतें उप्पर इस ब'रे दी पैह्ली राष्ट्रीय लोक अदालत डोडा जिले दी च'ऊं अदालतें इक्कै मौके लोआई गेइयां। भद्रवाह च जिला सतह कानून सेवाएं सरबंधी अथार्टी आसेआ लोआई गेदी 2023 ब'रे दी पैह्ली लोक अदालता दा मकसद अदालतें च शादी ब्याह, पारिवारिक झगड़े ते मजूरी सरबंधी झगड़ें दा अदालती कार्रवाई कोला पैह्ले नबेड़ा करना हा। अथार्टी दे सैक्रेटरी मुदस्सर फारूक हुंदे मताबक अदालतै गी इक्कै मौके लोआई गेदी छे पीठ पासेआ एह्दे च तकरीबन 1000 मामलें उप्पर गौर कीता गेआ। जिले दी भद्रवाह, ठाठरी ते गंदोह थाह्रें उप्पर दो-दो अदालती पीठ लोआइयां गेइयां। इंदे च अदालती कर्मियें ते बार एसोसिएशन दे सदस्यें दे अलावा माल मैह्कमे दे अधिकारी, बैंक मैनेजर, बीमा कंपनी दे नुमाइंदे, पीएचई, पीडीडी, म्युनिसिपैलिटी ते होर दूए सरबंधित मैह्कमे दे अफसर ते लोक बी शामिल होए हे। जम्मू कश्मीर स्कूली शिक्षा बोर्ड ने केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे 10मीं ते 12मीं विद्यार्थियें गितै एनुअल रेगुलर 2023 दे सॉफ्ट जोन च होने आह्ले स्कूलें गितै डेट शीट जारी कीती ऐ। जेके बोस दे डायरेक्टर एकेडमिक्स पासेआ जारी कीती गेदी इस डेट शीट दे मताबक सॉफ्ट जोन च होने आह्ले 10मीं जमात दे इम्तिहान 9 मार्च 2023 गी शुरू होए ते 5 अप्रैल गी खत्म होई जाङन। इ'यां गै 11मीं जमात दे इम्तिहान 6 मार्च गी रम्भ होइयै 19 अप्रैल गी खत्म होई जाङन ते 12मीं जमात दे इम्तिहान 5 मार्च गी शुरू होइयै 2 अप्रैल गी मुक्की जाङन। हार्ड जोन च औने आह्ले विद्यार्थियें दे इम्तिहान अप्रैल 2023 च शुरू होङन। एह् पैह्ला बोर्ड दा इम्तिहान ऐ जेह्ड़ा जम्मू कश्मीर सरकार पासेआ राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 लागू करने परैंत राष्ट्रीय एकेडमिक कैलेंडर अपनाने परैंत मार्च म्हीने च लैता जा करदा ऐ। Indian institute of management Jammu ने शैक्षिक सैह्योग, सांझा शोध ते एह्दे नै सरबंधित आपसी हितें आह्ले मामले च श्री माता वैष्णो देवी यूनिवर्सिटी कटरा दे सैह्योग कन्नै इक समझौते उप्पर दस्तखत कीते न। एह् दस्तखत आईआईएम जम्मू दे डायरेक्टर प्रोफेसर बी एस सहाय ते श्री माता वैष्णो देवी यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर प्रोफेसर रविंदर कुमार सिन्हा हुंदी मौजूदगी च कीते गे। इस मौके पर बोलदे होई आईआईएम दे डायरेक्टर होरें आखेआ जे यूनिवर्सिटी दे सैह्योग कन्नै अध्ययन, शोध ते सांस्कृतिक तालमेल बनाने च मदाद हासिल होग। अपने भाशणै च यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर प्रोफेसर रविंदर कुमार सिन्हा होरें आखेआ जे इस समझौते कन्नै दौनें संस्थानें गी अपने म्हत्तवपूर्ण क्षेत्र च समर्थ ते विकास च मदाद हासिल होग। उ'नें आखेआ जे एह्दे दौनें संस्थानें बश्कार तालमेल च बी बाद्धा ते होर बड़ा म्हत्तवपूर्ण बदलाव औग। 11 फरवरी 2023 गी अज्ज भारती जनता पार्टी दे जम्मू मुख्यालय च जनसंघ दे संस्थापक सदस्य पंडित दीनदयाल उपाध्याय हुंदी पुण्यतिथि उप्पर श्रद्धांजलि समारोह दा सरिस्ता कीता गेआ। जम्मू कश्मीर भाजपा दे प्रदेश अध्यक्ष रविंदर रैना होरें आखेआ जे पंडित दीनदयाल उपाध्याय करोड़ों भारती जनता पार्टी दे कार्यकर्ताएं दे प्रेरणा स्रोत हे ते पार्टी कार्यकर्ता उंदी दस्सी गेदी बत्ता उप्पर चला करदे न। 11 फरवरी गी उंदी पुण्यतिथि दी समर्पण दिवस दे तौर उप्पर मनाया जंदा ऐ। होने के नाते से देश के प्रति जो हमारी जिम्मेवारियां हैं, जो हमारी ड्यूटीज हैं, उन कर्तव्यों का हम संपूर्ण निष्ठा से पालन करें। इन्हीं विचारों को हर एक भारतवासी अपने जीवन में अपने कार्य के माध्यम से आगे बढ़ाए और राष्ट्र की मजबूती, देश की मजबूती के लिए कार्य। जम्मू दे स्कूली शिक्षा मैह्कमे ने भारती फाउंडेशन संगठन दे सैह्योग कन्नै इक जानकारी ते सम्मान समारोह दा आयोजन कीता। एह्दे च जम्मू प्रांता दे तकरीबन 350 स्कूलें दे अध्यक्ष शामिल होए, जिनेंगी Life Skill Development Among Students Through House System बारै जानकारी दित्ती गेई। इस प्रोग्रामै दी प्रधानता जम्मू स्कूली शिक्षा मैह्कमे दे डायरेक्टर रविशंकर शर्मा होरें कीती, जेल्लै के भारती फाउंडेशन दे चीफ स्कूल एक्सीलेंस एंटोनी नेलसरी होरें मुक्ख रिसोर्स पर्सन हे। उ'नें सरबंधत विशे दे बक्ख-बक्ख पहलुएं बारै जानकारी दित्ती। डाक्टर रविशंकर शर्मा होरें अपने उद्घाटन भाशणै च नमीं शिक्षा नीति दे मताबक म्हत्तवपूर्ण जीवन कौशल दी जरूरता बारै जोर भरेआ। उ'नें आखेआ जे एह्दे नै शिक्षा दे खेतर च होर मता बदलाव औग। इस तरह से जो बच्चों में एंग्जाइटी, डिप्रेशन की चीज़ें बहुत ज़्यादा पाई जा रही हैं, तो बहुत इंपॉर्टेंट है कि हमारे स्कूल्स में जो है ये लाइफ भारत ने आस्ट्रेलिया दी टीम गी च'ऊं मैचें दी टेस्ट क्रिकेट सीरीज दे पैह्ले मैचै च 3 दिनें दे अंदर गै 132 रन कन्नै इनिंग कन्नै हराई दित्ता। ऑफ स्पिनर रविचंद्रन ने 37 रन देइयै पंज विकटां हासल कीतियां ते इस चाल्ली भारत ने आस्ट्रेलिया गी त्रिये ध्याड़े चाह् समें कोला पैह्ले किश चिर पैह्ले गै द'ऊं इनिंग च 32.3 ओवर च कुल 91 रन उप्पर ऑल आउट करी दित्ता। आस्ट्रेलिया पैह्ली इनिंग च गै भारत कोला 223 रन पिछड़ी गेआ हा। 2004 ब'रे च मुंबई च होए दे मैच परैंत आस्ट्रेलिया आसेआ बनाए गेदे 93 रन दे बाद एह् दूआ सारें कोला घट्ट बनेआ स्कोर ऐ। अश्विन ने स्टिक बॉलिंग करदे होई मैच च 10वें ओवरै च गै 31मीं बारी इस मैच च पंज विकटां लैने दा लक्ष्य हासल करी लैता। रविंद्र जडेजा ने 34 रन देइयै दो, मोहम्मद शमी ने 13 रन देइयै दो ते अक्षर पटेल ने 6 रन देइयै इक विकेट हासल कीती। आस्ट्रेलिया आसेआ पैह्ली इनिंग च बनाए गेदे 177 रन दे जवाब च 400 रन बनाए गे। स्मार्ट सिटी जम्मू आसेआ अपने ईट राइट जतनें दी सफल यात्रा तैह्त जम्मू शैह्रा दे बक्ख-बक्ख स्कूलें थमां नियुक्त कीते गेदे हैल्थ वैलनेस एम्बेसडर्स लेई वर्कशाप ते जानकारी प्रोग्राम दा आयोजन कीता गेआ। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें एह्दे च मुक्ख परौह्ने हे ते उ'नें दा ईट राइट स्कूल मुहिम दी शुरुआत कीती। इस मौके पर बोलदे होई उ'नें आखेआ जे इस प्रोग्राम दा मकसद सुरक्षित ते नरोई गिजा खाने दे संदेश गी होर मजबूत बनाना ऐ। स्मार्ट सिटी जम्मू दे सीईओ ते जेएमसी दे कमिशनर राहुल यादव होरें इस प्रोग्रामै दे म्हत्तवै उप्पर लोऽ पाई। इसका मकसद है कि हमारे जो स्कूल में जो टीचर्स हैं, उनको एज ए फूड एम्बेसडर बनाना, उन्हें एक तरीके से ईट राइट एम्बेसडर बनाना। करसानें दी आमदन दूनी करने दे मकसद दे तैह्त रजौरी च कृषि मैह्कमे दी तरफा दा जिले दे मंजाकोट ब्लाक दी बक्ख-बक्ख पंचायतें दे करसानें च मक्कें ते मुंजी लेई थ्रैशर तकसीम कीते गे। मैह्कमे दी तरफा दा 10 पंचायतें दे बक्ख-बक्ख करसानें च मक्कें दे 10 थ्रैशर तकसीम कीते गे। करसानें आखेआ जे एह्दे कन्नै उ'नेंगी होर मता फायदा हासल होग। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई कृषि मैह्कमे दे सब डिवीजनल अफसर मोहम्मद अल्ताफ होरें करसानें गी आग्रह कीता जे ओह् अग्गें आइयै इ'नें स्कीमें दा लाह् ठुआन। रेजोल्यूशन बना के तो वो उससे चार्जेस कर सकते हैं और ये सबको सहूलियत हो जाएगी इसमें। एक तो मैन पावर भी इनकी कम हो जाएगी और आसानी भी हो जाएगी। राष्ट्रव्यापी कोविड रोधी टीकाकरण तैह्त अजें तक 220 करोड़ 62 लक्ख शा बद्ध टीके लाए जाई चुके न। पिछले 24 घैंटें च गै 28,250 टीके लाए गे। इसलै कोविड रोगियें दे ठीक होने दी राशि दर 98.81 फीसद ऐ। पिछले 24 घैंटें दौरान गै कोविड दे 132 नमें मामले दर्ज होए। इस अरसे दौरान 109 मरीजें दे ठीक होने कन्नै गै हून कोविड दे सक्रिय मामले 1820 रेही गे न। जम्मू श्रीनगर जरनैली शिड़का त्रै ध्याड़े बंद रौह्ने दे बाद अज्ज आंशिक तौरा पर ट्रैफिक लेई ब्हाल करी दित्ती गेई ऐ। एह् शिड़क बीरवार संझा मेहर पंथेयाल, मगरकोट ते कैफेटेरिया मोड़ उप्पर पस्सियां ते जन्नी बट्टे पौने दे चलदे ट्रैफिक लेई बंद करी दित्ती गेई ही। मलबा हटाए जाने दे बाद अज्ज आंशिक तौर उप्पर ट्रैफिक ब्हाल करी दित्ती गेई। जरनैली शिड़क बंद रौह्ने दे चलदे तकरीबन 1000 लौह्की ते बड्डी गड्डियां त्रै ध्याड़े बक्ख-बक्ख थाह्रें उप्पर फसी गेदियां हियां। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।